लोकसभा चुनाव के तीसरे चरण में भाजपा कांग्रेस के बड़े नेता मन के लगातार जनसभा होवत हे। ई कड़ी में आज मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह तीन अलग-अलग जिला में आम सभा ला संबोधित करिन। पहली सभा सामरी विधानसभा क्षेत्र के शंकरगढ़ स्थित स्टेडियम मैदान में होइस। ओकर बाद दूसर सभा चंद्रपुर विधानसभा क्षेत्र के मालखरौदा म दोपहर के समय में होइस। तीसर सभा में मुंगेली कृषि उपज मंडी परिसर मैदान में मुख्यमंत्री ह एक जनसभा ला संबोधित करिन। एखर बाद रात्रि विश्राम करे बर मुख्यमंत्री ह कोरबा पहुंचिन। ये तीनों आम सभा में मुख्यमंत्री ह किहिन कि केंद्र में भाजपा के सरकार ह 10 साल में कुछ ऐतिहासिक कदम उठाए हे, जेमा कि कश्मीर में धारा 370 ला समाप्त करना और 35 ए ला भी समाप्त करना जौन रहिस हे। उनकर कहना रहिस हे कि कश्मीर में अब भारत के कोई भी राज्य के जैसन वहाँ व्यापार करे जा सकत हे, पूंजी निवेश करे जा सकत हे, वहाँ रोजगार के अवसर पैदा करे जा सकत हे। एकर असर पिछला 2 से 3 साल में लगातार देखे बर मिलत हे। उनकर कहना रहिस हे कि केंद्र के मोदी सरकार के जौन गारंटी हे, ओही के पालन करत राज्य में भी भाजपा के सरकार ह जनता के हित में बड़े कदम उठावत हे। किसान मन ला पाछू 2 बछर के बकाया बोनस राशि के एक साथ वितरण करे के अलावा प्रधानमंत्री आवास योजना के तहत लोगन मन ला मकान बनाए के गारंटी भी अब मिल गे हे। वह महतारी वंदन योजना के जरिए 70 लाख से ज्यादा बहिनी मन ला तीसर किस्त के 1000 रुपए भी काली दिए जा चुके हे। हमर देश के यशस्वी प्रधानमंत्री ला तीसरी बार प्रधानमंत्री बनाना है। आप सब सहमत हैं ना? सहमत हैं सब? हाँ, सब सहमत हैं। ऐसा प्रधानमंत्री जो गरीब के बेटा है और जो पूरा देश ला अपन परिवार मानथे, 140 करोड़ भारतवासी के अपन परिवार मानथे और उमन के सुख और दुख के रात और दिन चिंता करथे। 18-18 घंटा काम करथे 24 घंटा में, और 10 साल उमन के काम ला देखे है, गांव, गरीब, किसान, मजदूर, सबके काम होइसे, पक्का के मकान देहे से लेकर बैंक के खाता से लेकर गैस के सिलेंडर, शौचालय के निर्माण, ये सारा गरीब मन के लिए काम मोदी जी अपने 10 साल में करिन। और हमन सब चाहत रहेन कि अयोध्या में भगवान राम के भी मंदिर बने, तो राम के भी मंदिर आज सौभाग्य से नरेंद्र मोदी जी के कारण आज बनिस हे। कांग्रेसिया मन कथे कि अरे राम मंदिर तो सुप्रीम कोर्ट बनवाया। तो बंधु, मैं बताना चाहत हूं, सुप्रीम कोर्ट तो वो जो जमीन रहिस ना, ओला हिंदू मन ला सौंपिस, जो जमीन के विवाद रहिस। लेकिन आज राम मंदिर के निर्माण तो पूरा देश के जनता और मोदी जी बनवाए हैं ना। आप सब भी राम मंदिर के निर्माण में कुछ न कुछ चंदा अपन घर से भेजे हैं, तो राम मंदिर के निर्माण भी हमर पूरा हो गिस। 22 जनवरी के भगवान राम 500 साल के संघर्ष और लाखों हिंदू मन के कुर्बानी के बाद वो टेंट से भव्य मंदिर में विराजमान हो गिन। आज जम्मू कश्मीर से धारा 370 हट गिस। तो ये सब काम करने वाला, ये सब मोदी जी ही कर सकत रहिन, ये सब काम। उनकर कहना रहिस हे कि जनता के विश्वास के बदौलत ऐसे समझे जा सकत हे कि ये दरी के लोकसभा चुनाव में भाजपा ला भारी सफलता मिलना निश्चित हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।